जय जय हे जगदम्बे माता, द्वारे तिहारे जो कोई आता, बिन मांगे सब कुछ पा जाता। जय जय हे जगदम्बे माता। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। बुद्धिम देहि जसो देहि कवित्वम देहि देवी में बुढ़त्वम च हृदेवी त्राहि मम शरणागतम शरणागतम शरणागतम। कहाँ चल बंठन के? हम कहने नू कि अगुआ लोग आवे वाला बा। तस कहले बहनू बियाह ना हुई। चुप। अरे अब वही बियाह ना करबे तो बुढ़ा जेबे तो ये बियाह करबे। ढेर फोफियाइल बरदा तू कहला। अरे नालायक, हमरा तो बुझाता नहीं कि किते हमार जन्माल हाउस कि ना हाउस। तो तू ही नु जानते रहो केकर जन्माल हो। चुप। प्रणाम साहब। प्रणाम प्रणाम। आई बैठी। बोली राम भरोसे जी, का समस्या बा? समझाई अपना चेला के। बियाह के नाम सुन के तो चिलम के अंगारी हो जाता। हमरा ये वो बात के डर सतावत मास्टर साहब कि अगर घर बिहुआ कहीं कली तो हमार मुड़ी गड़ैले बा। बात तरफ सही है बा। गांव के कोनो जात के लड़की के दूसरा जगह बियाह हो गई तो गांव के केहू चाचा कही न तो बाप कही न तो भैया कही, आ ओकर जन्मल मामा कही न तो नाना कही। लेकिन अगर घर बिहुआ हो गई तो उ केकरा के मामा कही आ केकरा के चाचा कही, केकरा के नाना कही आ केकरा के बाबा कही। ई तो समस्या बा। यही चिंता से तो हमार चिता जल रहा बा मास्टर साहब। अच्छा अच्छा, चिंता मत करी, एक समस्या के समाधान हम अभी करतनी। हाँ चंदन, हाँ खुश रहा खुश रहा। हम ऑफिस में बैठे बानी, आओ 10 मिनट के काम बता से। ठीक बा, आओ चिंता मत करी, ना समस्या का समाधान हो जाए। देखा चंदन, मास्टर के हाथ बनावे में बढ़ेला, बिगाड़े में ना। अब मास्टर के छोड़ी जिंदगी संवार देला, अब पुलिस के डंडा जिंदगी बिगाड़ देला। इसे अपना बाबूजी के बात मान लो, अब बियाह कर लो, समझ लो? ठीक बा सर, जब रउरा कहत नहीं तो हम तैयार बनी बियाह करे खातिर। ठीक बा। बड़का के बात बटे तो बारात में 4 गोड़ के जनावर जाए के चाहिए। जा साटा बना कल हाथी घोड़ा बारात में खूब सज धज के चली। ठीक बा बाबूजी, जाता नहीं हम साटा बना हाँ हाँ जा जा जाओ। सोनाला पुरवा से आइले सोनरवा भैया, ले वैले सोनावा बे साहजी। का सोनवा पहिरेले दुल्हा हो चंदन दुल्हा, पहिरी चलेले ससुरारजी, पहिरी चलेले ससुरारजी। का भरे बाबू? का कहीं बाबूजी, घोड़ा तो फटफटिया उगलन सो। अच्छा जाए दो, हाथी बांध लो। हाथी तो बलडोजर हो गई। तो न हो के तो गधा बोका बांध लो। हम गधा बोका बोल सकते। अरे ना ना रे बाबू, बोका गधा पर बियाह नहीं देखे कर जाए कि अरे मेधा मेटावे के बा। 4 गोड़ के जानवर हो सऊ, अब बोका गधा के तू हीन तक तरो। बड़ा चतुर जानवर हो सन। मकई के खूब लागल बाल होखे,
चाहे गदराइल रहरी होके हिका में भिरा के कुल बाल खा जइहो सन आ चिलैबा की रहा आवतनी तो रोड पे जाके खड़ा हो जइहो सन। ऐसे चतुर जानवर हुआ सन। जा जा बोका गधा बांध ले जा जा जा। सुन यार का है ए यार छोड़। अरे का हो गइल बा का सुन ना यार का बात बताओ। हट यार हट। अरे का बात बताओ। अरे बाबू का तरह बियाह करे का हमरा बियाह करे के मने नहीं। खराब कहत है बाबू लइके कनु बिया लइका लइकी के को कजे गधा बियाह ना करे का कोई चक्कर ओकर बा का ना यार हट यार। ए बियाह नहीं यार माने का है का दिक्कत बा दिक्कत ना बतइबा हमरा से तार ही दोस्त तू हई हम ना मर्द हम ना बता बियाह ना करे हम। हमर बात बका बात को तू बताओ ना यार बियाह नहीं करे के। कौन चक्कर ओकर बा कौन ना चल बाड़े ए बरा दुनिया ढेरी सब चल रहल बा ना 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 सुन ना इतना मत चमक एक घायल बा नु तो घायल होके के पड़ी जानी खानी चमके के बा तो गोड़ के पायल बने के पड़ी बात सुन लो हट यार हट। हम बियाह ना करे हट। का है ना करे माने का दिक्कत बा ना करे बात बियाह ना करे। अच्छा प्रणाम काका जिया बचवा जिया बच। भाई का होता अरे बाबू अरे पहले नेवता देवता मुनि के बैठावल जाला ओकरा बाद हितनेता के दियाला हई काली माई के बड़हम बाबा के शंकर जी के नेवता लिख देले बानी अब तोहर लोग के हितनेता के दे दे हले। एकर बियाह करता नहीं अरे बुर्बक काहे बनल बड़ा अरे हितनेता हटे हमरा छौड़ा के बियाह बा। ए हंसत रे बाबू हंसे वाला बात भाई सन हंसता नहीं का कोन बात बोलुआ बका तबे न हंसता नहीं का बात बोलू हमरा के छौड़ा ना बतौला पर तोहरा के कहीं बतौले होई तू हितनेता ऊपर हुआ हमारा गोपनीय बात बा वो कपड़ी बात बता दी बताओ वो बताओ बताओ का बात बा। और लइकवा नु तो नहीं एक चवनी दब हो अरे साथ गोइल भैंसिया पानी में अब दूधो न देला खबी जवानी का हो गई अब गोइल सब भैंस पानी में